उदयपुर अउ लखनपुर पुलिस ह 40 ठन मवेशी मन ल तस्कर ले बचाइन, जेन म आठ ठन गाय मन के मौत हो गे रिहिसे। सरगुजा संभाग म उदयपुर अउ लखनपुर पुलिस डहार ले 40 मवेशी मन ल तस्करी ले बचाए के कोशिश करे गिस, फेर ओमे आठ गाय मन के मौत हो गे रिहिस हे। मिली जानकारी के मुताबिक, उदयपुर अउ लखनपुर पुलिस न अइसे सूचना मिले रिहिस हे कि कुछु आरोपी मन एक बड़े ट्रक में 40 जानवर मन ल भर के दूसर गांव ले जावत हें। पीछा करे के दौरान लहपटरा गांव में पुलिस के गाड़ी ह ट्रक ल रोके में सफल हो गिस, फेर ड्राइवर ओमे से निकल के भाग गिस। गाड़ी ल जब खोल के देखे गिस, तो ओमे 40 मवेशी मन ल रस्सी से बांध के रखे गे रिहिस हे। लगातार बंधे रहे के सेती आठ गाय मन के मौत हो गे रिहिस हे अउ कुछु जानवर मन बेहोश घलो हो गे रिहिन हे। पुलिस डहार ले आठ गाय मन के पोस्टमार्टम करे बर ओमन के शव ल भेजे गे हे। बाकी बीमार अउ बेहोश जानवर मन ल पशु चिकित्सालय ले जाए गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।